तसनेच करबो बेटा, चुपचाप उतर जा रे नीचे, ते कहिबे तसनेच करबो। हाँ, त मोर शादी करा, नहीं जाने मोर बजावा डौकी खोज के लावा एकरा। तभे मैं उतरिहें टंकी वाली, नहीं तो सही में कूद दहाँ उल्टा पलटी। कोई शादी वादी नहीं होय साला तोर। दू दी झन हमन खखवाए के रहत ले तैं शादी करबे। सबले छोटे होके साला तैं खखाए शादी करिहा कके। ओतको में डरवात हस, पानी टंकी में चढ़े हस, कूद दहाँ कके। मैं डरवात नहीं हँव, मैं सही में कूद दिहाँ, मोर बर खोजा डौकी। ना हँसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हँसिया, ना टंगिया, ना। हे, साला बारूद, अभी ले तैं शादी करके कैसे करबे? अभी नान बुटी नहीं हस, तैं शादी करिहा कहत हस। उतर जा भाई, उतर जा रे। नहीं, मैं कूद दहाँ। मत कूदबे मोर बेटा, उतर जा ना जी, सीधा उतर जा, चल। मैं खवा खवाहाँ जी तोला, चल उतर जा, चा, चा। ए साला का कूदी, डरवात हस ने काका के तुमन ला अउ। ए साला बारूद हे ना, भीड़ ला देखत त अतलंग मचात हे। सुनना होही ना, त ऑटोमेटिक उतर जाही, चला तो एकरा ले। ए, तुमन जावा ना, ना मैं कूद दहाँ। ए, नहीं, नहीं जान बेटा, उतर जा ना गा, उतर जा, चल, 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 उतर भाई। अइसना तंग नहीं करे बेटा मोर। देख तो तोर दाई ला पूरा रो रो के बिचारी बेहाल हो गे हे। हाँ, त मोर शादी करा, मैं नहीं जाना, मोर बर डौकी खोजे चला। नहीं बारूद भाई, नहीं, मत कूदबे यार, मत कूदबे, गोड़ हाथ टूट जाही तो, मर मुरा जाबे। मैं कूदिया यार गुल्ली भैया। कूद जा त साला, कतका बेर के कूदिया, कूदिया कहत हस, कूद, दम हे त कूद के बता। हाँ? नहीं बेटा बारूद, मत कूदबे रे मोर बेटा। ते कहिबे तसनेच करबो बेटा, चुपचाप उतर जा रे नीचे, ते कहिबे तसनेच करबो। हाँ, त मोर शादी करा, नहीं जाने मोर बजावा डौकी खोज के लावा एकरा। तभे मैं उतरिहें टंकी वाली, नहीं तो सही में कूद दहाँ उल्टा पलटी। कोई शादी वादी नहीं होय साला तोर। दू दी झन हमन खखवाए के रहत ले तैं शादी करबे। सबले छोटे होके साला तैं खखाए शादी करिहा कके। ओतको में डरवात हस, पानी टंकी में चढ़े हस, कूद दहाँ कके। मैं डरवात नहीं हँव, मैं सही में कूद दिहाँ, मोर बर खोजा डौकी। कूद न त रे साला, कूद ना कूद। जब ले पैदा होय साला टेंशन देथस घर में रहिके। कूद, कूद, कूद साला कूद, टंकी में ले कूद। नहीं, नहीं यार बारूद, नहीं। मत कूदबे भाई बारूद, मत कूदबे रे। उतर जा रे मोर छोटे भाई बारूद, उतर जा। कूदबे मत भाई, कूदबे मत रे। तैं टंकी ले कूद कूदा देबे, ओकर छुआ जाई तोला त मैं पूरा फंस जाहाँ। मोर पूरा जिंदगी बर्बाद हो जाई भाई बारूद, कूदबे मत रे। हे, हे, साला दाल वाला, ओ कूदी तैं का फंस लेबे? आया काका, का बकी ना बारूद हा, मोर दुकान ले सनन गोली बिसा के खाए, त टंकी में आके चघ घले। वो सनन गोली के पावर हे हा। बर्फी लावा का, मुंह चोपिया जाय तसने एकदम। ये साला एकरे बर नाटक करत हे सनन गोली ला खा के। चलो अम्मा भाई के घर, ये साले नाटक करत हे सनन गोली ला खा के। नशा फटी त अपने आप आ जाही घर। अरे नहीं बच्चू भाई, ये कूद दिस सही मा। नशा के बल मा हे हा। नशा मा ओहा का कर दिही, तेला वो खुद नहीं जानत होही। का हो गे बेटा बारूद, कैसे कहत हस तैं हा? उतर जा टंकी ले। आजा मुनीम बाबा, मोर शादी करवा देवा गा। महूँ डौकी ला कहत हँव, ओकर हाथ के रोटी बना बना के खाहूँ कहत हँव। त मोर शादी करवा देवा, नी तो आत्महत्या कर लिहाँ मैं हा। बेटा अभी तो शादी करे के लायक नहीं होय हस रे। बेटा अभी तो तोला खाली 7 साल चलत हे, कम से कम अभी तैं 15 साल अउ रुक। तेकर बाद तो शादी ल करबो बढ़िया धूमधाम से। हाँ गा मुनीम, त उसने मत कह, नहीं तो कूद कूदी दिही ना, त तहूँ फंस जाबे। मैं काबर फंसना बे? अगा मुनीम, तैं गाँव के सरपंच नो हस गा, वो टूरा अगर मर मुरा जाही ना, त ओकर संग में सब के सब फंसही गाँव वाला मन। अउ ओतको में तो सामने मरही करा, त सोच का होही तेला, पुलिस थाना में लेगही तोला भद्दा भर पीटही, संग में हमू मन ला पीटही। तुमन तो सही कहत हा, सब के सब फंस जाबो, उतारा, उतारा, नीचे उतारा। अगा मुनीम, तैं समझा सब कोई ला, तभे मानही। हाँ, हाँ गा मुनीम, सब के सब ला तैं समझा, टूरा कसनो करके मना, तभे मानही ओहा। ओ टूरा ह तो ना हमन के कहना ला मानत हे, ना अपन दाई बाबू के कहना ला मानत हे। अब सिर्फ ओहा तोरे कहना ला मानही, काबर कि तैं ह ए गांव के सरपंच अउ सियान अस। लेवा ठीक हे, ए टूरा ला कहि के देखत हँव मैं हा। बेटा बारूद उतर जा रे, तोर शादी ला मैं करवाहाँ। हाँ, हाँ भाई, बारूद उतर जा रे, तोर शादी ला करवाबो मुनीम अउ मैं करके। हे साला दाल वाला, अउ तोर बाबू दिही खर्चा ला शादी के। अउ गांव के समाज के सियान मन देखही त का कही? दू झन भाई मन जवान बइठे अउ नान बुटी 7 साल के छोटे लइका शादी कर डारिस कही। अरे भाई बच्चू, तैं समाज के आदमी मन के गोठ ला हटा। तोर भैया ह जिंदा नइ रही त समाज ला धर के का अचार डालबे? इज्जत अउ समाज के बात ला हटा तैं ह। अउ रहिस बात बारूद के शादी के, मोर दुकान ले लेके जा तुमन ह फ्री मा। लेकिन बारूद ला कुछ नहीं होना चाहिए भाई। अउ ज्यादा कहिहा त मैं लड़की भी भिजवा दा बिलासपुर के, मोर सारी ए, कका ससुर के बेटी। हे साला दार वाला, आज तक तो हमन बर एको झन टूरी सेट नहीं करवाए। अउ तोर सारी मन ला सेट करवा दे कहत रहेन त मोर सारी नहीं है, सारी नहीं है कहत रहे। अउ अभी साला तोर दुकान ले सनन गोली खाए हे ना, त फंसिया मत करके डौकी खोज दहा कहत हस। कैसे करबे भाई अच्छू? जान है तो जहान है। ले उतर जा बेटा बारूद, दार वाला मैं मिलके तोर शादी खर्चा ला निपटाबो। नहीं, मैं नहीं पतियावा, तुमन ठगत हा। उतर जा ना साले, अब का नाटक करत हस, शादी तो करवाबो कहत हे दार वाला मुनीम ह। लेवन त ठीक है, उतरत हा। अउ अगर तुमन मोर झूठ बोलत हो, धोखा दिया, त मैं जहर ला पी के मर जाहूं गाड़ी। हाँ, हाँ भाई बारूद, उतर जा, उतर जा। ये चला रे, मोर बर डौकी खोजे जाबो, चला, चला। ये ले भाई बारूद, चाट, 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 चाट। पूरा चुचर ले लिमाऊ के रस ला। सफा नसा फाट जाही तोर। छी, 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 काका, खिक लागत, छी, हटाए ला। हे, हे। ये नसा फाट जाही रे, त चाट ले मोर निमाऊ बारूद, नसा फाट जाही। हाँ? हाँ, काका, मोर नसा पूरा फाट गे। लेवा त अब मैं जात हंव अच्छू बच्चू। पानी के टंकी ले उतर गे तुंहर भाई बारूद हा, अब टेंशन के कोई बात नहीं है। बारूद के सुसाइड वाला मैटर हो गे खतम। लेवा चला, अब मैं निकलत हंव, अब कछु होही तेला तुमन संभालिहा, ओकर जिम्मेदारी तुमन के। ये ते मोर दुकान ह 1.5-2 घंटा हो गे बंद हे, ग्राहक मन देखत होही। अतका बेर ले मैं 10 ठा राजश्री अउ दू ठा गुड़ाखू के डब्बा बेच डारे ते। साला दार वाला तोर बाबू के चड्डी, ये टेंशन ला पानी के टंकी ले उतरवाया, शादी करवाहा कहिके का? अउ अब साला यहाँ नीचे उतर के शांत हो गे त भागत हस। हमन के गला म फांसी लटकाना चाहत हस तैं ह फेर? ये एक नंबर के जी के काल लइका हे। बड़े टंकी ले कूद दिही कहत रहे एला, त तैं साले बचाए आए हस। अब तैं एला बचाए हस बाबू रे, त तोला एकर शादी करवाएच बर लागही। नहीं तो साले तोर चक्कर म फेर हमन के जी के काल कर देही। कैसे रे बारूद, सही कहत हंव मैं ह? हाँ, करिया दार वाला भैया, बच्चू भैया सही कहत हे। अब तोला मोर शादी करवाएच बर लागही। साला तैं सनन गोली खवा रहे, तोरे चक्कर में पानी टंकी में चढ़े रहिसे हा। तोरे वजह से चढ़े रहिसे हा। अउ शादी करवा के केला टंकी ले उतरवाए हवस। अउ अभी साला नाटक करत हस सबे जगह फेर। हाँ तो भाई, एला मैं सनन गोली दे रहे ते एकर मुंह में थूना बाजे रहे खाए बा। ए खुद तो बाबू के नाम में उधारी बिसा के खाइसे। मैं जबरदस्ती का कोई मुंह में थूना भरत हे जाके सनन गोली वाला। साले दार वाला अपन दुकान में नशा वाला सामान काबर रखथस बे? बाबू रे, त चुपचाप बारूद के शादी करवाहा कहे हस ना, त ओकर बर डौकी खोजे के चालू कर दे। नहीं तो ना उल्टा घुमा के सीधा पुलिस वाला फोन लगाहा। अउ तोर किराना दुकान में ना नशीला सामान ला बेचथे कके कहिहा। सीधा एफआईआर दर्ज होही तोर नाम में, अउ तैं अंदर हो जाबे। अउ तोर दुकान घलो बंद हो जाही, पूरा सील मरा देही। आया तो तुमन ठीक नहीं कहता, पूरा तुमन मोर तो हाथ धो के पीछे पड़ गे हवा। हाँ तो दार वाला भैया हाथ धो के पीछे पड़ गे हस, त मोर शादी करवा देना। तैं तो कोन अपन सारी ला मोर बर शादी करवा कहत रहे, त ओला भिड़वा देना। बारूद बेटा, तैं डौकी के टेंशन मत ले। तोला डौकी नहीं मिलते त तोर बड़का दाई खड़े तेला लेके जाबे। निपोरवा मुनीम। हाँ बा, मत गोठिया, नहीं तो असना मरान मारिहा ना, रात के तोर डौकी संग सुते नहीं सकबे। ले, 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 ठीक है, बारूद ठीक है, मैं भिड़वाहा तोर बर कसनो करके। अगर मुनीम, तोर पहचान में कुछ लड़की वाहे का देख ना, शादी वादी करत होही ता। बारूद बर भिड़ा देबो, कैसे रही? ले ना, ठीक है, देखत हंव, कोन झन ला पता करत हंव। हाँ, हाँ, ठीक है, जल्दी पता कर तुमन हा। तुमन के वजह से टूरा टंकी ले उतरे हवे। जल्दी लड़की भिड़ावा बारूद बा। अउ शादी करवावा ओकर। नहीं तो ना, वो फेर टंकी में चढ़ जाही। कैसे रे बारूद? हाँ हो, हाँ हो, गोल्डी सही कहत हे।